નમસ્કાર, આપ જોઈ રહ્યા છો ન્યૂઝ 18 ગુજરાતી અને હું છું લુબના ખાન. નજર કરીએ તમામ મોટા અને મહત્વપૂર્ણ સમાચાર સમાચાર સુપરફાસ્ટમાં. આગામી 3 દિવસ સુધી સૂકું રહેશે વાતાવરણ. 11 અને 12 એપ્રિલે માવઠાની આગાહી. 11 તારીખે કચ્છ અને સૌરાષ્ટ્રમાં પડી શકે છે છૂટો છવાયો વરસાદ. 12 તારીખે કચ્છ, સૌરાષ્ટ્ર અને ઉત્તર ગુજરાતમાં વરસાદની આગાહી. એપ્રિલે હજુ પણ માવઠાની શક્યતા. હવામાન નિષ્ણાંત અંબાલાલ પટેલની આગાહી. કહ્યું 10 થી 16 એપ્રિલ સુધી માવઠું થઈ શકે. ઉત્તર, મધ્ય, દક્ષિણ ગુજરાત અને સૌરાષ્ટ્રમાં કમોસમી વરસાદની શક્યતા. 10 થી 12 એપ્રિલ સુધી રાજ્યભરમાં માવઠું થઈ શકે. 18 એપ્રિલે ફરી વાતાવરણમાં આવી શકે છે પલટો. અખાત્રીજ એટલે કે 22 થી 30 એપ્રિલે પણ માવઠાનું જોખમ. મોરબીમાં કાળઝાળ ગરમી વચ્ચે વરસાદી માહોલ. વાદળછાયા વાતાવરણ વચ્ચે કમોસમી વરસાદ વરસ્યો. કમોસમી વરસાદથી વધી ખેડૂતોની ચિંતા. માવઠાના માર વચ્ચે ખેડૂતો માટે રાહતની ખબર. કૃષિમંત્રી રાઘવજી પટેલનું સર્વે અંગે નિવેદન. કહ્યું પાક નુકસાન સર્વેની કામગીરી થઈ પૂર્ણ. સીએમ સાથે અંગે ચર્ચા કરી સહાય આપવાની પ્રક્રિયા વહેલી તકે કરીશું પૂર્ણ. જમીન રીસર્વે અંગે પણ કૃષિમંત્રીનું નિવેદન. કહ્યું રીસર્વે અંગે મને ઘણી ફરિયાદો મળી જેના મેં પ્રશ્નો તૈયાર કર્યા છે. ઉપરાંત કેબિનેટમાં અગાઉ સીએમનું ધ્યાન પણ દોર્યું હતું, છતાં અઠવાડિયામાં સીએમ સાથે મુલાકાતનું પણ જણાવ્યું. અમદાવાદમાં જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને તંત્ર એલર્ટ. 3000 પરીક્ષા કેન્દ્ર પર કડક સુરક્ષા વ્યવસ્થા ગોઠવાઈ. પરીક્ષા સાથે સંકળાયેલા તમામ કર્મચારીઓને મોબાઈલ રાખવા પર પ્રતિબંધ. 1 દિવસ પહેલા જ પોલીસ બંદોબસ્ત. પાટણ જિલ્લા વહીવટીતંત્ર જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને સજ્જ. 7 તાલુકામાં 96 પરીક્ષા કેન્દ્રો પર 1058 વર્ગખંડમાં યોજાશે પરીક્ષા. કુલ 31,740 પરીક્ષાર્થીઓ જિલ્લામાં આપશે પરીક્ષા. જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને ખેડા જિલ્લા તંત્ર સજ્જ. જિલ્લામાં 57 જેટલા પરીક્ષા કેન્દ્રો પર 18,810 ઉમેદવારો આપશે પરીક્ષા. વાહન વ્યવહાર, કાયદો અને વ્યવસ્થા, સીસીટીવી વિજિલન્સ સહિતની વ્યવસ્થાનું કરાયું માઇક્રો પ્લાનિંગ. મોરબી જિલ્લામાં કુલ 68 કેન્દ્રો ખાતે જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષા યોજાશે. કુલ 704 વર્ગોમાં 2,120 પરીક્ષાર્થીઓ આપશે પરીક્ષા. મોરબી પોલીસ દ્વારા પણ તૈયારીઓ પૂર્ણ કરવામાં આવી. જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને એસટી તંત્ર સજ્જ. વડોદરા, સુરત, ખેડા, દાહોદ, વ્યારા સહિતના સ્ટેશન પર ખાસ વ્યવસ્થા. વિદ્યાર્થીઓ માટે અલગ પૂછપરછ કાઉન્ટર શરૂ કરાયું. સુરતથી વડોદરા 427 બસોની વ્યવસ્થા કરાઈ. વડોદરાથી અમદાવાદ 400 બસોની વ્યવસ્થા કરાઈ. નવસારીથી 95, દાહોદથી 72, વ્યારાથી 36 બસ સહિત કુલ 1000 બસની કરાઈ વ્યવસ્થા. તમામ રૂટ પર રેગ્યુલર જ લેવાશે ભાડું. દાહોદ કલેક્ટર કચેરી પહોંચ્યા જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાના પેપર. પેપર સ્ટ્રોંગરૂમમાં મુકાયા. કલેક્ટર, એએસપી, જિલ્લા વિકાસ અધિકારીની ઉપસ્થિતિમાં પેપરની ગાડીના સીલ તોડ્યા. સીસીટીવી તેમજ પોલીસનો ચાંપતો બંદોબસ્ત. જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષા અંગે આપી માહિતી. કહ્યું કાલે ઉમેદવારો 11:45 સુધીમાં પહોંચી જાય પરીક્ષા કેન્દ્ર. ઉમેદવારોના બૂટ, ચપ્પલ પણ વર્ગખંડ બહાર કઢાવી દેવાશે. પ્રવેશ સમયે બોડી ઓન કેમેરાથી કરાશે રેકોર્ડિંગ. જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને પાટણના રાધનપુરમાં રિક્ષા એસોસિએશનનો નિર્ણય. ઉમેદવારોને પરીક્ષા કેન્દ્ર સુધી સમયસર પહોંચાડવા અપાશે ફ્રી સેવા. રાધનપુર પીઆઈએ રિક્ષા ચાલકોની મીટિંગ કરતા ચાલકોએ કર્યો આવકારદાયક નિર્ણય. ધાનેરામાં ક્લાર્કની પરીક્ષા આપવા આવનારા છાત્રો પાસેથી નહીં વસૂલી રિક્ષા ચાલકો ભાડું. રિક્ષા એસોસિએશન દ્વારા અનોખી પહેલ. મફતમાં પરીક્ષાના સ્થળે પહોંચાડાશે. બનાસકાંઠા એસટી વિભાગે જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને કરી તૈયારી. અંબાજી સહિત દાંતા તાલુકાના પરીક્ષાર્થીઓ માટે અંબાજી ડેપો પર 15 એક્સ્ટ્રા બસો દોડાવાશે. સવારે 4 વાગ્યાથી રાત્રે 11 વાગ્યા સુધી એસટી વિભાગ દોડાવશે બસ. જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને અરવલ્લી એસટી તંત્રની ખાસ વ્યવસ્થા. એસટી નિગમે 90 જેટલી વધારાની બસો દોડાવાશે. મોડાસા, બાયડ અને ભિલોડા એમ 3 ડેપોમાંથી 90 બસો ફાળવી. જિલ્લાના 53 કેન્દ્રો પર અલગ અલગ રૂટ પ્રમાણે દોડાવાશે બસ. જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને સાણંદની સંસ્થાની પહેલ. અન્ય જિલ્લામાંથી આવતા ઉમેદવારો માટે સાણંદમાં રહેવા જમવાની નિઃશુલ્ક વ્યવસ્થા કરી. પરીક્ષા સેન્ટર સુધી પહોંચાડવા વાહનોની પણ વ્યવસ્થાની સાથે હેલ્પલાઇન નંબર કર્યા જાહેર. જુનિયર ક્લાર્કની પરીક્ષાને લઈને રાજકોટ એસટી ડેપો પર ટિકિટ બુક કરવા લોકોની લાઇનો. એસટી વિભાગ તરફથી એડવાન્સ બુકિંગ અને ખાસ બસની કરાઈ વ્યવસ્થા. અગવડ ન પડે તે માટે ગોઠવાઈ વધુ 18 ટ્રીપ.
जुनियर क्लार्क की परीक्षा ने लेने पश्चिम रेलवे नो निर्णय 9 एप्रिले राजकोट जूनागढ़ वच्चे दौड़े स्पेशल ट्रेन राजकोट और जूनागढ़ की सवेरे उपड़िया बाद परीक्षा पूर्ण थे बाद परत पण फरशे स्पेशल ट्रेन की साथ स्पेशल बस पण दौड़ावाशे एसटी विभागे ऑनलाइन रिजर्वेशन की करी व्यवस्था गांधीनगर एसटी डेपोए उत्तर गुजरात परीक्षा सेंटरों पर जवा माटे कराई व्यवस्था हेल्पलाइन और कंट्रोल रूम पण कार्यरत तलाटी ने भर्ती परीक्षा मुद्दे हसमुख पटेल निवेदन कहूं तलाटी की परीक्षा 30 एप्रिले योजना तैयारी चालू जो कि हजु सुधी पूरता केन्द्र न मब्या स्वैच्छिक केन्द्र न मे तो रिक्वेजिशन करने वडोदरा गैस लिमिटेड पर पाइपलाइन गैस और सीएनजी भाव में करो घटाड़ो पीएनजी में प्रति यूनिट 1.50 रूपया करो घटाड़ो 2,21,000 ग्राहकों ने थे फायदो आतीकाल पाइपलाइन गैस नव भाव रहे रूपया 46.50 तो सीएनजी किलो 6.10 रूपया घटाड़ो आ तरफ जूनागढ़ में टोरेंट गैसे सीएनजी और पीएनजी गैस भाव में घटाड़ो कर सीएनजी भाव में 6 रूपया प्रति किलो और पीएनजी भाव में रूपया 4 प्रति एससीएम घटाड़ो मोंघवारी मार वच्चे सीएनजी और पीएनजी भाव में घटाड़ो थता लोगों ने मोटी राहत सीएनजी में प्रति किलोए 8.13 रूपया घटाड़ो थयो जारे पीएनजी में प्रति स्टैंडर्ड क्यूबिक मीटरे 5 रूपया सुधीनो घटाड़ो थयो सूरत की सीविल होस्पिटल में गंदगी दूर करने आरोग्य मंत्री ने टकोर सूरत सीविल होस्पिटल की मुलाकात दरमियान ऋषिकेश पटेले गंदगी दूर करने कर्युं सूचन जूनागढ़ मार्केटिंग यार्ड में वर्षे 6 करोड़ थयो नफो जेमा गत वर्ष करता 1,75,00,000 वधारो जूनागढ़ गुजरात एकमात्र यार्ड ज्यां खेडूत जणसी वेचवा आव्या बाद नथी थतो एक पण रूपियानो खर्च प्रगतिशील खेडूते ठंडा प्रदेश में थती मशरूम खेती करी राजकोट में घरे लैबोरेटरी बनावीने कर्युं मशरूमनुं उत्पादन हिमाचल प्रदेश की संस्था में मेळवी ट्रेनिंग वेबलाइट मार्फते देशभर में मशरूमनुं करे छे वेचाण तापीना व्यारा मार्केटयार्ड में नवनिर्मित दुकानों की हराजी ने लेने बबाल वधु दुकान फाड़वा शाकभाजी वेपारी की मांग एपीएमसी प्रमुख नियमसर हराजी करने मक्कम विवाद कारण मौकूफ रखाई हराजी सुरेन्द्रनगर मुख्य सरकारी होस्पिटल में होबाड़ो धोड़ी धजा डेम में आधेड़ मृतदेह मब्या बाद पीएम न करता परिवारजनों हंगामो करो सरकारी होस्पिटल आरएमओ तेमज सीविल सर्जने सूचना आपी थी महसाणा में 17 प्राथमिक शाला चाले छे मात्र एक ज शिक्षक थी चाले छे महसाणा की ईशपुर शाला में एक ज शिक्षक 1-5 धोरण भणावे छे एक शिक्षक साफ सफाई सहित की करे छे कामगीरी 8 वर्ष पहला भावनगर मनपा में समावेल गामनी शालाओं हजु पण मनपा संचालित नहीं 11 सरकारी प्राथमिक शालाओं नथी थयो मनपा में समावेश तंत्र की कामगीरी ने अणधड़ वहीवट सामे ग्रामजनों में नाराजगी भावनगर उमराड़ा तालुकाना पिपराड़ी गामनी शाळाना विद्यार्थी पासे करावी सफाई आचार्य और शिक्षकों द्वारा विद्यार्थी जो सफाई काम नहीं करे तो तेना मार्क्स कापी लेवाशे तेवी धमकी अपाई भावनगर जिला 149 थी वधु आंगणवाड़ी में प्राथमिक सुविधानो अभाव करोड़ रूपयानी ग्रांट आव्या बाद पण आंगणवाड़ी में शौचालय न बनावामां आवता लोकोने बहार शौच क्रिया जवानी फरज पड़ी रही छे भावनगर शहर कुंभारवाड़ा विस्तार में पानी माटे ककड़ाट डहोड़ू और दुर्गंधवाड़ू पानी अपात हो आरोप गंदा पानी कारण लोकोना स्वास्थ्य पर जोखम अनेक वक्त रजूआत छता समस्या उकेल न लवात हो आरोप पीवाना पानी की समस्या ने लेने राजकोटवासी परेशान वोर्ड नंबर 11 में नाना मऊआ विस्तार की 6 सोसायटी 650 थी वधु परिवारों ने हालाकी मनपा शहर में 20 मिनिट पूरत पानी आपे जारे 15 मिनिट ज पानी अपात हो आक्षेप राजकोट में नाणावटी चौक पास पानी की लाइन में भंगाण ऊंचा पानी फुवारा उड़ता रोड पर वही नदी भर उनाड़े चौमासा जो माहौल सर्जाता वॉटर वर्क विभागे हाथ धरी रिपेरिंग की कामगीरी महाठक किरण पटेल ने लेने अमदावाद पहुंची पुलिस जम्मू थी ट्रांसफर वॉरंट आधार किरण पटेल की कस्टडी मेवी वाया पालनपुर रोड मार्गे लवायो अमदावाद 36 कलाक की मुसाफरी बाद क्राइम ब्रांच की टीम पहुंची किरण पटेल सामे नोंधाया छे 5 गुना बंगलो पचावी पाड़वाना केस में हाथ धराशे तपास अमदावाद उपरांत बायड में किरण पटेल सामे नोंधायो छे गुनो राजकीय वर्ग होवानो दावो करी छेतरपिंडी करतो होवानो पोलीसनुं निवेदन
महाटक किरण पटेल ने अमदावाद में कोर्ट में रजू करायो। पुलिस किरण पटेल ना मांगशे रिमांड, बंगलो पचावी पाड़वाना केस में रिमांड मांगशे। अमदावाद बायड जम्मू काश्मीर में केस नोंधायला छे। सूरतना बारडोली में प्रदेश प्रमुख सी आर पाटिल की अध्यक्षता में बैठक, महामंत्री रत्नाकरजी प्रदीपसिंह वाघेला पण हाजर। बूथ सशक्तिकरण अभियान अंगे जिला स्तरीय बैठक, मंत्री सहित नेताओं साथ कार्यक्रम पण हाजर। कर्नाटक में गुजरात भाजपा नेताओं की फौज उतरशे, 125 कार्यकर्ताओं सरकार और संगठन नेताओं प्रचार करशे। 15 एप्रिल बाद भाजपा प्रदेश नेताओं जशे कर्नाटक, आगामी मे महीना में कर्नाटक विधानसभा की योजाशे चूंटणी। साबरकांठा हिम्मतनगर में कांग्रेसे योजा धरना, मोतीपुरा चौकड़ी पास गांधीजी ने प्रतिमा आग संकल्प सत्याग्रह धरना योजाया, भाजप विरुद्ध सूत्रोच्चार कराता 20 कार्यक्रमों की अटकायत। टेक्सटाइल्स टेक्नोलॉजी अपग्रेडेशन फंड ना स्थाने आवशे नवी योजना, नवा नाम साथीनी नवी पॉलिसी माटे इंडस्ट्री पासे सूचनों मंगाया। जीसीसीआई ना टेक्सटाइल्स लीडरशिप कॉन्क्लेव में दर्शना जरदोश की जाहरात। जामकंडोरा ना सोडबदर गामनी गौचर जमीन में खोदकाम नो कथित वीडियो वायरल, गैरकायदेसर रीते माटी चोरी करता होवानो वीडियो में उल्लेख, तंत्र पर पण कराया आक्षेप, जो कि न्यूज 18 गुजराती वीडियो की नहीं करतु पुष्टि। बनासकांठाना पालनपुरना अंबेथा गामे केमिकल युक्त धूपना धुमाड़ा ने वधु पड़ती लाइट थी 200 लोगों की आंखों सोजी गई, 5 जेटा लोगों की आंखों बिड़ाई गई, इजाग्रस्तों सारवार हेठळ। चैत्र नवरात्रि यात्राधाम पावागढ़ एसटी विभाग ने फड़ी, चांपानेर थी मांची जवानी वधारानी बसों की व्यवस्था थी, एसटी विभाग ने मोटो फायदो। चैत्र नवरात्रि दरमियान एसटी विभाग ने 1,26,00,000 रूपया की कमाणी थी। नर्मदा परिक्रमा अंगे मोड़े मोड़े तंत्र जाग्यु, तंत्रे भक्तों माटे सुविधाओं में कर्यो वधारो, 20 नवी नावड़ीओनी सगवड़ करता प्रवासीओ पण व्यक्त कर्यो आनंद। देशभर में लाखों श्रद्धाळुओ चैत्र मास दरमियान आवे छे मां नर्मदानी परिक्रमाए। भूजथी दिल्ली वच्चे हवाई सेवानो थशे प्रारंभ, कच्छना लोकोनी लांबा समयनी मांग संतोषाई। 21 एप्रिल थी शुरू थशे सीधी फ्लाइट सेवा, अठवाडिया में सोमवार बुधवार और शुक्रवार सेवानो लाभ मळशे। सूरत एरपोर्ट पर मुसाफरों जमावड़ो, बपोरे 2 कलाकना समयगाड़ा में उपड़ती 5 फ्लाइट ना कारणे मुसाफरों घसारो, मुसाफरों की वधु संख्या सामे सामान चेकिंग ना मात्र 2 ज स्केनर होवाथी अगवड़ता, नवो टर्मिनल बिल्डिंग शुरू नहीं थाय त्यां सुधी पड़शे मुश्किली। धानेरा सरहदे आवेला राजस्थान में आग लागता 2 बाळकना मौत, राणीवाड़ा वक्तापुर गामे झूपड़ा में आग लागता 2 मासूम भूंजाया, घर वखरी बड़ी ने खाक। मोरबीना युवा एडवोकेट मितेश दवे नु सतत 5मी वक्त लिम्का बुक्स ऑफ रेकॉर्ड में नोधायु। मितेश दवे विविध देशों की चलनी नोट, टपाल टिकट, विश्व राजनेताओं पत्रों ऑटोग्राफ्स अलभ्य संग्रह कर। आ युवाने आ सिवाय पण अद्भुत खजानाना संग्रह छे, जे कारणे इनक्रेडिबल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड, इंडिया बुक रेकॉर्ड, असिस्टंट वर्ल्ड रेकॉर्ड, इनक्रेडिबल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड, युनिवर्सल रेकॉर्ड कोरम में स्थान मेळव्युं छे। पोरबंदर में कोस्टल सिक्योरिटी मुद्दे योजाई महत्वनी बैठक, जूनागढ़ रेन्ज आईजीपी की हाजरी में भारतीय कोस्टगार्डना अधिकारी साथ महत्वना मुद्दाओं पर कराई चर्चा, पोरबंदर इन्चार्ज एसपी तथा सिटी डीवायएसपी पण रह्या हाजर। जलसंपत्ति और पानी पुरवठा मंत्री कुंवरजी बावड़िया वेरावड़ तालुकाना हिरण सिंचाई योजना 2 की मुलाकात लीधी, साथ गीर सोमनाथ जिला रसूलपरा जूथ योजना खातमुहूर्त कर, जूनागढ़ गीर सोमनाथ जिला सिंचाई अधिकारी साथ समीक्षा बैठक योजी। वेरावड़ में रसूलपरा जूथ पानी योजना करायु लोकार्पण, पुरवठा मंत्री साथ सांसद राजेश चुड़ासमा रहा हाजर। डॉक्टर अतुल चगनी आत्महत्या बाद प्रथम वक्त सांसद राजेश चुड़ासमा जोवा मळ्या जाहिर कार्यक्रम में। जामनगर में कृषि मंत्री की उपस्थिति में योजायो शिक्षक सम्मान समारोह, कुंवरजीबाई जैन धर्मशाला खाते मनपा प्राथमिक शिक्षक संघ द्वारा आयोजन, निवृत्त थता 21 शिक्षकों तेमज 14 श्रेष्ठ शिक्षकों करायु सम्मान।
विश्व बंजारा दिवस निमित्ते अंबाजी में रक्तदान कैम्प योजा बंजारा समाज इंडियन रेड क्रॉस सोसायटी द्वारा आयोजन 100 बॉटलों रक्त एकत्र कर नवसारी में टूर पैकेज आपी छेतरपिंडी करता 18 लोगों सामे नोंधाई फरियाद अमदावाद की वेलोरा होस्पिटलिटी कंपनी विरुद्ध फरियाद मनीषा सावलिया सहित अन्य 8 सहफरियादियों द्वारा 9 लाख की छेतरपिंडी कुल 50 से वधु लोगों ने ठगिया। सुरेन्द्रनगर लीमड़ी रेलवे स्टेशन पर ट्रेन में बैसेला मुसाफरे फेंकी दारू की बॉटल स्टेशन पर उभो रहे एक मुसाफर इजाग्रस्त कोचिवली थी भावनगर तरफ जती ट्रेन में फेंकी थी बॉटल रेलवे पुलिस की कामगिरी पर उठा सवालों। अमदावाद बापूनगर में भाईएज भाई की हत्या करी आ हत्याना 5 आरोपियों की पुलिस करी धरपकड़ फोन पर गाड़ बोलवा जेवी सामान्य बाबत में भाईओ वच्चे बोला चाली। पाटणना राधनपुर में मोड़ी रात्रे गंभीर अकस्मात में 2 युवानों की मौत भिलोट 3 रस्ता पास अजाणिया वाहन बाइक सवारों ने मारी टक्कर 1 युवान नु घटनास्थले मौत जारे अन्य युवान नु सारवार दरमियान मौत। जूनागढ़ केशोद मांगरोड रोड पर सिमरोली गाम नजीक कार ने नड़ियो अकस्मात शारदा गाम नॉलेज प्रोफेसर नु निधन कार में सवार अन्य प्रोफेसर इजाग्रस्त प्रोफेसरों परीक्षा की कामगिरी माटे जता हता त्यारे दुर्घटना। जेतपुर में पिठड़िया टोल प्लाजा ट्रक और रिक्शा वच्चे अकस्मात घटना में रिक्शा में सवार 4 महिला सहित 5 लोग घायल ट्रक चालके रिक्शा ने टक्कर मारता बनियो बनाव घायलों ने सारवार अर्थे जूनागढ़ हॉस्पिटल में खसेड़ाया। सूरत में वधु एक हिट एंड रन की घटना में युवान नु मौत सचिन विस्तार में थयेल अकस्मात में इजाग्रस्त युवक नु सारवार दरमियान मौत परिवार नो एक नो एक दीकरो 1 महीना पहला दिल्ली थी सूरत आव्यो हतो रोजगारी माटे। बनासकांठा में टोल प्लाजा पर लूट नो निष्फल प्रयास थरादना बोरडू टोल प्लाजा पर की घटना सीसीटीवी में कैद थी 7 लोग लूट नो प्रयास करता हाजर कर्मचारियों ने कर्यो सामनो सीसीटीवी दृश्यों आधार थराद पुलिसे हाथ धरी तपास। મહેસાણાના વીસનગર પંથકમાં એક જ રાત્રિમાં 4 ગામોમાં ચોરી સદુથલા કંસારા કુઈ રાવડાપુરા ચિત્રોડા મોટા ગામની 9 દુકાનો 2 દૂધ મંડળી સહિતની જગ્યાએ ચોરી કંસારા કુઈની દુકાનમાંથી શ્રીખંડ ખાઈ બાઇક ચોરી ગયા તસ્કરો સીસીટીવી કેમેરામાં કેદ થયા। વલસાડમાં ઈંટોની આડમાં દારૂ ઘુસાડવાનો પર્દાફાશ મગોદ ગામ પાસે કોસ્ટલ હાઈવે પરથી ઝડપાયો 9 લાખથી વધુનો દારૂ સંઘ પ્રદેશ દમણથી ગુજરાતમાં લવાતા દારૂ સાથે કુલ 19,96,000નો મુદ્દા માલ જપ્ત। વાપીની પારડીમાં દારૂની હેરાફેરી માટે બુટલેગરની અજીબ તરકીબ સામે આવી ખુરશીઓ કાપી બનાવી ચોરખાનું 70થી વધુ ખુરશીઓ કાપી અંદર ખાનું બનાવી દારૂ છુપાવ્યો હતો પોલીસે 1 લાખથી વધુનો દારૂ ઝડપી પાડ્યો। રાજકોટમાં ફરી એકવાર દારૂબંધીના ઉડિયા ધજાગરા ભાવનગર રોડ પર દારૂના નશામાં શખ્સે રોડ પર બેસીને મચાવ્યો આતંક ટ્રક સહિત વાહનો અટકી જતા સર્જાયો ટ્રાફિક જામ વિડીયો વાયરલ થતા કાયદો વ્યવસ્થા સામે સવાલ। સુરેન્દ્રનગરના થાન તાલુકામાં ખાણ ખનિજ વિભાગના દરોડા ભાડુરા વિસ્તારમાંથી ગેરકાયદેસર ખનિજ ચોરી માટે વપરાતા 5 ચરખી મશીન સહિત 35 લાખથી વધુનો મુદ્દામાલ જપ્ત જિલ્લામાં સતત દરોડાથી ભૂમાફિયાઓમાં ફફડાટ। અરવલ્લીમાં ખાણ ખનિજ વિભાગે સપાટો બોલાવ્યો ધનસુરાના હીરાપુર કંપની સીમમાંથી ગેરકાયદેસર ખનન ઝડપી પાડ્યું લોકોના વિરોધના પગલે દરોડા પાડી 2 મશીન અને 1 ડમ્પર સહિત 3 વાહનો કબજે કર્યા। આંકલાવના કહાનવાડીમાં ભૂમાફિયાઓને અટકાવતા સરપંચ ઘાયલ નદીના પટમાંથી ગેરકાયદેસર રેતી ખનન અટકાવતા ટ્રેક્ટર ચડાવ્યું આંકલાવ પોલીસનો કાફલો ગામમાં ખડકાયો ખાણ ખનિજ વિભાગે કલાકો સુધી ન આવતા ગ્રામજનોમાં રોષ। જૂનાગઢના કેશોદમાં અંગત અદાવતમાં યુવકને માર મારી બાઇક સળગાવ્યું ઇજાગ્રસ્ત યુવકને સારવાર માટે લઈ જવાયો યુવકને માર મારી આરોપી ફરાર પોલીસે ફરિયાદ નોંધી હાથ ધરી તપાસ। ધોળીડઝા ડેમમાંથી આધેડનો મળ્યો મૃતદેહ પીએમ ન કરાતા સુરેન્દ્રનગરની મુખ્ય સરકારી હોસ્પિટલમાં મૃતકના પરિવારજનોએ મચાવ્યો હોબાળો ફરજ પરના ડોક્ટરે રાજકોટ ફોરેન્સિક પીએમનો આગ્રહ રાખતા મામલો બિચક્યો। ખેડાના માતરમાં સામાજિક તત્વોએ ભર બજારે મચાવી ધમાલ વાહનો પર અને રાહદારીઓ પર લાકડીથી કર્યો હુમલો માતર ગ્રામ પંચાયત રોડ પર આતંકના પગલે મચી ભાગદોડ પોલીસ મથક પાસે જ આતંકથી સુરક્ષાના ઉભા થયા સવાલો। જૂનાગઢમાં ઘોરીપીર મસ્જિદ ટ્રસ્ટની જમીન યુવાન પર હુમલો 4 શખ્સોએ પીઠ પાછળ છરી વડે કર્યો હુમલો છેલ્લા 2 વર્ષથી જમીન અને ટ્રસ્ટને લઈને ચાલી રહ્યો છે વિવાદ હુમલામાં અન્ય 1 શખ્સને પણ ઇજા પોલીસે હાથ ધરી તપાસ।
સુરતમાં બુટલેગરો દ્વારા મહિલા પર જીવલેણ હુમલો, પતિ સાથે બાઇક પર જતા સમય કરાયો હુમલો, બુટલેગરો વચ્ચે થયેલી તકરારનો ભોગ બની મહિલા, મહિલા પર થયેલ જીવલેણ હુમલાની ઘટના સીસીટીવી કેમેરામાં કેદ. બનાસકાંઠાના ધાનેરામાંથી ભાડે કરેલ ગાડીની રાજસ્થાનના સાંચોરમાં લૂંટ. સાંચોર નેશનલ હાઇવે પર ત્રણેય શખ્સોએ ડ્રાઈવરને માર મારી ગાડીમાંથી ફેંક્યો. ભાડાની ગાડી લઈ ફરાર થઈ જતા સાંચોર પોલીસે હાથ ધરી તપાસ. પોરબંદરમાં મહિલાની ભેદી હત્યા બાદ પાડોશી બુટલેગરનો ચોટીલામાં આપઘાત. પાડોશમાં રહેતા બુટલેગર મુન્નાએ 4 એપ્રિલે મહિલાની કરી હતી હત્યા. બાદમાં ચોટીલામાંથી બુટલેગરની લાશ મળતા આપઘાત છે કે કેમ તેને લઈને તપાસ ચાલુ. બનાસકાંઠા જિલ્લાના અમીરગઢના રબારિયા ગામે થયેલી યુવકની હત્યાનો ભેદ ઉકેલાયો. અદંગ અદાવત યુવકની હત્યા તેમના સાળા બનેવીએ કરી હોવાનું ખુલ્યું. પોલીસે હત્યારાને દબોચી લીધા.